अवाजी मेज़बान शाज़िया करीम अवाजी खिदमत में हाजिर आहियां ऐं मूंसां गॾु मौजूद आहे मुंहिंजो साथी मेज़बान ऐं आउं आहियां अवाजो मेज़बान इरशाद जागीरानी ऐं अॼु आहे 7 मुहर्रम। अॼु खां कई सौ साल अॻु करबला जे पिड़ में कीमा खोड़ियाऊं। अॼु खां कई सौ साल अॻु जहिड़ो यज़ीद साम्हूं जुंबे जोड़ियाऊं। अॼु खां कई सौ साल अॻु मुंहुं न मोड़ियाऊं पसी ताव तरार जो। ऐं इहा ॻाल्हि आहे अॼु खां तक़रीबन लॻभॻि 1426 साल अॻु जी ॻाल्हि आहे जॾहिं हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा प्यारा ॾोहिटा हज़रत इमाम हुसैन इब्न अली ऐं यज़ीदी लश्कर जी पाण में जंग थी किथे करबला जे पिड़ में, करबला जे मैदान में, करबला जे आगुर में। हज़रत इमाम हुसैन इब्न अली जेको हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॿिन्ही जहान जे सरदार असांजे प्यारे पैगम्बर खे तमामु घणो प्यारो हुयो। न सिर्फ़ु इमाम हुसैन पर इमाम हसन ऐं इमाम हुसैन हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे तमामु घणा प्यारा हुया। पाण जॾहिं बि उन्हनि खे सारींदा आहियूं त ज़ाहिर आहे अखियुनि मां आब हारींदा आहियूं ऐं अखियुनि में लुड़क तरी ईंदा आहिनि ऐं ॾुख ॼणो वरी वरी ईंदा आहिनि। हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो उन्हनि सां मोहबत जो इज़हार त ॾिसो जो पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जुमे जो वाजिबु ख़ुतबो बि छॾे खेने सॼे सीने लाइनि था। ऐं हिकु हंधि इहो बि पढ़ियो आहे त पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकु भेरे बावज़ू थी निमाज़ पढ़ण जी कोशिशि कई, निमाज़ पढ़ण जी तयारी पे कई ऐं निमाज़ जॾहिं पढ़ी रहिया हुआ, जॾहिं सजदे में संदन सिर हुयो त इमाम हुसैन इब्न अली ऐं जन्नत जा शहज़ादा पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी पुठी मुबारक ते चढ़ी वेही रहिया। तॾहिं हिकु असहाबी सॻोरे वेझो अची उन्हनि खे रोकण जी कोशिशि कई त पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हथ जे इशारे सां उनखे रोकियो, उनखे मना कयो ऐं पाण तेसीं ताईं सजदे में ई रहिया जेसीं ताईं जन्नत जे शहज़ादनि पाण पंहिंजी मर्ज़ीअ सां लहणु पसंदि न कयो, जेसीं ताईं पाण पंहिंजी मर्ज़ीअ सां लथा कोन। हज़रत इमाम हुसैन इब्न अली जंहिं नाना जो दीन बचायो, जंहिं यज़ीदी लश्कर सां वेड़ कई, हक़ ऐं बातिल जी इहा वेड़ हुई। इमाम हुसैन इब्न अली जंहिं पूरो कुटुंब पंहिंजे नाने जे दीन ते क़ुर्बान करे छॾियो। जुमे जी राति हुई, जुमे जी राति ऐं यज़ीदी लश्कर शिमर जी अॻुवाणीअ में इमाम हुसैन अलैहिस्सलाम जे काफ़िले ते हमिलो करे ॾिनो। इमाम हुसैन अलैहिस्सलाम पंहिंजे भाउ अब्बास हथां नियापो माणियो त खेनि चयो त असांखे हिकु राति जी मोहलत ॾिनी वञे त असीं सोचींदासीं। ऐं इमाम हुसैन इब्न अली खेमे खे टेक ॾेई पंहिंजूं अखियूं पूरनि था, अखियूं बंदि कनि था त ॿिन्ही जहाननि जा सरदार हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम संदन ख़्वाब में अचनि था ऐं फरमाइनि था त ए हुसैन तोखे दीन बचाइणो आहे, तोखे पंहिंजे नाने जे दीन ते क़ुर्बान थियणो आहे। असां तो मां इहा ई उमेदु कयूं था, उथ ऐं तयारी कर। साइण बीबी ज़ैनब ज़ारूं क़तार रोअण लॻे थी, अश्कबार थिए थी ऐं पाण हज़रत इमाम हुसैन इब्न अली उन मौक़े ते हिकिड़ो शेर इरशाद फरमाइनि था। रिवायत आहे त हज़रत इमाम ज़ैनुल आबिदीन भर वारे खेमे में बीमार आहे ऐं हू सुम्ही रहियो हुयो, आराम फरमाए रहियो हुयो त हज़रत इमाम हुसैन हिकिड़ो शेर फरमायो जंहिंजो मतिलबु आहे त सुभाणे तयारी आहे, सुभाणे तयारी आहे ए ज़माना तूं केतिरो न बेवफ़ा आहीं। बीबी साइण ज़ैनब ज़ारूं क़तार रोअण लॻे थी, टुंडकार ॾेई रोअण लॻे थी ऐं हज़रत इमाम हुसैन इब्न अली खेसि आथत ॾींदे चवे थो त ए मुंहिंजी प्यारी भेण तोखे हिन मौक़े ते रोअण न जुगाए, तोखे त हिमत करणु घुरिजे, तोखे त मुंहिंजो भरजलो थियणु घुरिजे, तोखे त सबुरु करणु घुरिजे। मुंहिंजो नानो अफ़ज़ल आहे, मुंहिंजो पीउ अफ़ज़ल आहे ऐं मुंहिंजो भाउ जंहिं ज़हर जो प्यालो पीतो मूंखे बि उन्हनि ॾांहुं ई मोटिणो आहे। ऐं किताब लिखनि था त यज़ीदी लश्कर जॾहिं करबला जे पिड़ में इमाम हुसैन अलैहिस्सलाम जे पूरे काफ़िले ते हमिलो करे ॾिनो त हिकु हिकु थी यज़ीदी लश्कर जो हिकु हिकु माण्हू जॾहिं करबला जे पिड़ में आयो त जहनुम रसीद थींदो वियो, जहनुम ॾांहुं धिकजंदो वियो। त उन वक़्तु लानती शिमर इहो सोचियो पए त जेकॾहिं असीं हिकु हिकु थी वेंदासीं त पोइ इमाम हुसैन जो लश्कर असांखे ज़िंदा न छॾींदो। पूरी फ़ौज हज़रत इमाम हुसैन जे काफ़िले ते हमिलो करे थी। हज़रत इमाम हुसैन जी शहादत असांखे इन ॻाल्हि जो दर्सु ॾिए थी त पाण खे हक़ ते रहणो आहे, अटल रहणो आहे ऐं दीन इस्लाम जी ख़ातिर पंहिंजी जान जो नज़रानो ॾियणो आहे। इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी अज़ीम शहादत करबला जे मैदान में उन ते पाण ॻाल्हाईंदासीं। हिते वठूं था हिकिड़ी नंढड़ी साही, मोटी अचूं था, वञो केॾांहुं बि न, असां सां गॾु रहिजो ऐं ॾिसंदा रहिजो पंहिंजो प्रोग्राम सलाम सिंध।